सबसे कोहा धर्म अगुवा, धर्म गुरु चितरंजन उराँव और तीज नारायण उराँव और इन्ना बुची डाड़ी ती बरचका मंजू उराँव और ओन्टा मइय्याँ गही नामे बल्ले और एंग्है धर्म अगुवा और धर्म गही कत्था नन्ने वाला एंग्है पुष्पा आयो बहुत कोहा कोहा काम, बहुत कोहा कोहा बीमारी, बहुत कोहा कोहा रोगे दुखे आलय ई आयो गही एड़पा नू शांति माख़ा गेच्छा मा घटरनय, अन्ने लेखा इन्ना काम ननी। तो बहुत सुंदर गही बात इसन बरचका आयो बाबा धर्म गही कत्थन मेना गे और धर्म गही डहरेन एरा गे बरचका रअदय। तो एकदम ई धर्म स्थल ती जब तक अंत मा मनो, औंदा गेच्छा इसन उक्कर रअके बअना इन्ना कहावत भी रई।